कार्यक्रम फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। फोन संवाद मधु साहू का है। छत्तीसगढ़ म 33 कोरी देवता मन के डेरा हे, अउ छत्तीसगढ़िया बोली जइसे गुड़ म पाके केरा हे। 36 ठन हे नाम धान के, 36 ठन ओन्हारी हे, अउ 36 ठन हे तीज तिहारी, 36 रंग फुलहारी हे। संगी हो, ए कार्यक्रम के रिकॉर्डिंग होए रहिस हे 14 तारीख के बिहनिया 11 बजे ले 11 बज के 30 मिनट तक। फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम सुनइया जम्मो संगवारी मन ला मधु साहू के राम राम, जय जोहार। एदे एक घांव फेर कार्यक्रम ला लेके आगे हन संगी हो, त शुरू करथन कार्यक्रम ला अउ देखथन आज पहली कॉल काकर लगे हे। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम में आप मन के स्वागत हे। कौन बोलत हो? जगदीश राम वर्मा, ग्राम कांचरी से। जगदीश राम वर्मा के हमर कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत हे। का काम बुता करथो जगदीश राम जी? खेती किसानी करथन। पानी वानी अभी गिरत हे धन नहीं गिरत हे? अभी अब्बड़ दिन ले अब्बड़ घाम करे हे। 15 दिन हो गए पानी नहीं गिरे हे। त धान पान कैसे हे? खेत मन ह दर्रिया गे हे, धान मन ह भुंजावत। त अउ सिंचाई उचाई के कोनो साधन नहीं है आपके खेत में? हावय, बोर हावय त कुछ जगह हेवय, बोर ह बचत जमीन मन अइसने हेवय। हाँ, त बोर जगह है, जेन जगह त ओहो ह लाइन ला काटत हे, 4 घंटा, 5 घंटा दिन अउ रात करे देवत 24 घंटा म। अउ ये कुछ पेड़ पौधा भी लगाए हेवं, ये मेड़ पार मन म, खम्हार उम्हार। अउ वही मन म बोर के पानी मन ला डालत हंव जियाए बर। हाँ। त आज के कार्यक्रम में कतका दिन बाद आपके फोन लगे हे? 3 साल बाद लगे हे। तब तो अब्बड़ खुशी लगत होही, 3 साल बाद, मतलब अब्बड़ दिन आप मन ह इंतजार करे हो। हाँ, बहुत दिन इंतजार करे हो, बड़ खुशी होवत हे। हमला भी खुशी लगथे, हमर श्रोता संगी मन के फोन लगथे त। त आज के कार्यक्रम में कौन सा गीत सुनना चाहत हो? कतको श्रोता है जेखर मन के फोन 3-3, 4-4 साल से नहीं लगत हे। सबके लगही, सब अपन सुनय कार्यक्रम ला देखय अउ ट्राई करते रहय, बिल्कुल लगही फोन ह। हाँ, त आज के कार्यक्रम में कौन सा गीत सुनना चाहत हो? ओ ममता चंद्राकर के अरपा पैरी के धार। त आवा सुनथन आप मन के पसंद में। आ जाबे, आ जाबे, आ जाबे ना, आ जाबे, आ जाबे, आ जाबे ना, अमरैया के तीर, गोरी आ जाबे ना, अमरैया के तीर, गोरी आ जाबे ना। आ जाबे, आ जाबे, आ जाबे ना, आ जाबे, आ जाबे, आ जाबे ना, अमरैया के तीर, बइहा आ जाबे ना, अमरैया के तीर, बइहा आ जाबे ना। मउरे आमा ला देख के जिवरा डोले वो, जिवरा डोले ना, जिवरा डोले। कोयली ला देख के सुवा बोले वो, सुवा बोले ना, सुवा बोले। कुकू के बोली मा छा जाबे ना, कुकू के बोली मा छा जाबे ना, अमरैया के तीर, गोरी आ जाबे ना, अमरैया के तीर, गोरी आ जाबे ना। आमा के डारा बिधुन झूमे गा, बिधुन झूमे ना, बिधुन झूमे। गिर गिर के पाना मा भौंरा अस मोहा जाबे ना, फूल मा भौंरा अस मोहा जाबे ना, अमरैया के तीर बइहा जाबे ना, अमरैया के तीर बइहा जाबे ना। तोर भैया अउ भौजी काहीं किही ना, काहीं किही ना, काहीं किही। तोर संगी सहेली उहाँ रिही ना, उहाँ रिही ना, उहाँ रिही। मोर अंतस में आके समा जाबे ना, अंतस में आके समा जाबे ना, अमरैया के तीर गोरी आ जाबे ना, अमरैया के तीर गोरी आ जाबे ना। रतिहा में निंदिया आवय नहीं गा, आवय नहीं ना, आवय नहीं। तोला देखे बिना मन भावय नहीं गा, भावय नहीं ना, भावय नहीं। नैना के जादू चला जाबे ना, नैना के जादू चला जाबे ना, अमरैया के तीर बइहा जाबे ना, अमरैया के तीर बइहा जाबे ना। जोरे पीरित हा छूटे झन वो, छूटे झन ना, छूटे झन। माया के बंधना छूटे झन या, छूटे झन ना, छूटे झन। हरदी के रंग मा रंगा जाबो ना, हरदी के रंग मा रंगा जाबो ना, अमरैया के तीर बैरी आ जाबे ना, अमरैया के तीर बैरी आ जाबे ना। आ जाबे, आ जाबे, आ जाबे ना। आ जाबे, आ जाबे, आ जाबे गा। अमरैया के तीर बैरी आ जाबे ना। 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 फोन करो, छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम में आपके स्वागत हे। कोन बोलत हो? मैं टीकम राम साहू बोलत हूँ मैडम, बिनौरी फिंगेश्वर से। फिंगेश्वर गरियाबंद जिला मैडम, हाँ, राजिम के पास। हाँ, हाँ। का काम बूता करथो? मैं सिलाई काम करत हूँ मैडम, टेलर हूँ गाँव में। सिलाई करथो। हाँ। त हमर कौन कौन से कार्यक्रम आप मन सुनथो? कौन कौन से कार्यक्रम बने लगथे? अब हमर मन के तो, टेलर मन के तो सबो कार्यक्रम ह ठीक हे, रेडियो ह तो प्रेमी हे मैडम। लगा देथो, काम करत रहिथो, है ना? बस, हाँ, दू झन, चार झन बइठे तेमा सुनत रथे, बढ़िया चलथे जी, तोरे कर प्रोग्राम बढ़िया, अइसे कहत रथे। त कतना साल से सुनत हो टीकम राम जी आप मन रेडियो ला? लगभग 30 साल ले ज्यादा होगे मैडम, बहुत दिन होगे। अच्छा, अच्छा। कौन कौन से कार्यक्रम बने लागथे आप मन ला, हमर स्टेशन के, हमर रेडियो के? हाँ, अभी फिलहाल तो मतलब ईमेल भेजो, छत्तीसगढ़ी गीत सुनो, सुनो, फोन इन फरमाइश, एमा सब ज्यादा अच्छा बहुत हे मैडम। त आज के कार्यक्रम में कौन सा गीत सुनना चाहत हो? आज के कार्यक्रम में यही गीत सुनवा दो मैडम, अब भोले बाबा के, अब कमरछठ पर्व हे आज, बढ़िया। हाँ, यहू भोले भंडारी बाबा, तो डमरू डम डम बजा दे। नवलदास मानिकपुरी के। जी मैडम। त आवा सुनथन आपके पसंद में गीत ला। फोन करे बर बहुत बहुत धन्यवाद। तोर डमरू डम डम बजा दे, तोर डमरू ला डम डम बजा दे, तोर डमरू ला डम डम बजा दे। अइया हो भोले भंडारी बाबा, तोर डमरू डम डम बजा दे। आहो भोले भंडारी बाबा, तोर डमरू डम डम बजा दे। आहो भोले भंडारी बाबा, तोर डमरू डम डम बजा दे। सुने हवं तोर डमरू ल सुन के घोलहा अंडा म जीव आगे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। राख भभूत के तैं चुपरैया, सांप बिछी के माला पहिरैया। राख भभूत के तैं चुपरैया, सांप बिछी के माला पहिरैया। ये राख भभूत के तैं चुपरैया, सांप बिछी के माला पहिरैया। राख भभूत के तैं चुपरैया, सांप बिछी के माला पहिरैया। सुने हवं भस्मासुर के डर मा एती ओती तैं हर भागे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। सुने हवं तोर डमरू ल सुन के घोलहा अंडा म जीव आगे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। गांजा भांग धतूरा पियैया, बइहा भूतहा सहिन दिखैया। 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 सुने हवं बिस मोहनी के संग मगन होके तैं हर नाचे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। नंदिया बइला के तैं चढ़ैया, कैलाशपुरी में वास करैया। नंदिया बइला के तैं चढ़ैया, कैलाशपुरी में वास करैया। ये नंदिया बइला के तैं चढ़ैया, कैलाशपुरी में वास करैया। नंदिया बइला के तैं चढ़ैया, कैलाशपुरी में वास करैया। सुने हवं तोर जटा के भीतरी रहिगे गंगा लपटा के। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। सुने हवं तोर डमरू ल सुन के घोलहा अंडा म जीव आगे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। ये सुने हवं तोर डमरू ल सुन के घोलहा अंडा म जीव आगे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। अहो भोले भंडारी बाबा तोर डमरू डम डम बजा दे। ए तोर डमरू डम डम बजा दे। तोर डमरू डम डम बजा दे। ए तोर डमरू डम डम बजा दे। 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 ए तोर डमरू डम डम बजा दे। तोर डमरू डम डम बजा दे। तोर डमरू डम डम बजा दे। राम राम दीदी। राम राम। फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनाओ कार्यक्रम में आपके स्वागत हे। बहुत बहुत धन्यवाद दीदी। अपन नाम बतातेव, का काम बूता करथव, तेला बतातेव। मैं ग्राम ठेंगाटोला से बोलत हूँ, सैलवार पंचायत, जिला डिंडौरी, मध्य प्रदेश, एमपीसी दीदी। इंद्रपाल कोरचाम। खेती किसानी चलत हे दीदी, बहुत दिन में फोन लगे हे दीदी। हाँ, पहले लगावत रहूँ, रेडियो खराब हो गे। हाँ, तो मोर माँ बाप तो पढ़ाए नहीं लिखाए हैं बचपन से। तो मैं रेडियो रखत रहूँ तो ये नंबर बतावत रहो आप लोग। तेन म नंबर मैं लिख के रखे हूँ दीदी। वही मैं कहूँ कि फोन लगा के देख लूँ, इसी करके लगाए हूँ दीदी। तो कितना दिन बाद आपके फोन लगे हे? 5-6 साल के बाद लगे हे दीदी। बीच में मैं छोड़ दे रहा हूँ, फोन लगाए छोड़ दे रहा हूँ, यानी ये रेडियो खराब हो गया रहे तो। हाँ, तेन माय मैं कहूँ लगाए के देख लूँ, इसे कहा तो मोर फोन लगी गए हे दीदी। अब्बड़ दिन में लगिस हे, हमला खुशी लागथे, हमर श्रोता संगी मन के फोन लगथे त। जी दीदी। त आज के कार्यक्रम में कौन सा गीत सुनना चाहत हो? अब 15 अगस्त तो ये दे कल आही दीदी। काली आही। तो 15 अगस्त के छत्तीसगढ़ी गाना अच्छा वाले सुना देना दीदी। हाँ, मोर लड़का के नाम लेना चाहता हूँ दीदी। ले लो। नितिन कुमार कोरचाम। बड़े वाले लड़की के नाम है नर्मदिया कुमारी, और मंझलिन के नाम है रितेश्वरी कुमारी, और फिर छोटे वाले गुड़िया का नाम है जितेश्वरी कुमारी दीदी। त आप पढ़ाई लिखाई नहीं करे हो, मगर आपके लइका मन ला पढ़ाथो लिखाथो? बिल्कुल बराबर, मैं तो पढ़ाथंव लिखाथंव दीदी। आज के जमाना में शिक्षा बहुत जरूरी हे। जी दीदी। ए महत्व ला आप समझ गे होही, एकरे सेती आप अपन लइका मन ला भी पढ़ात लिखात हो। एकर बर आपके बहुत बहुत मतलब धन्यवाद भी हे, अउ अच्छा है कि आप जागरूक श्रोता हो, जागरूक हो गए हो। जी दीदी। त आपके फोन लगिस, एकर खातिर बहुत बहुत धन्यवाद। आवा सुनथन आपके पसंद मा ये गीत ला। ये भारत के माटी संगी, ये भारत के माटी ल रे, येला झन भूलव संगवारी, जियत मरत के साथी रे। येला झन भूलव संगवारी, जियत मरत के साथी रे। ये भारत के माटी संगी, ये भारत के माटी रे, येला झन भूलव संगवारी, जियत मरत के साथी रे। येला झन भूलव संगवारी, जियत मरत के साथी रे। ये माटी में जनम लीन हे गौतम गांधी शेखर हा, गौतम गांधी शेखर हा, गौतम गांधी शेखर हा। झन मुँह मोड़व करजा लेके, दूध पिए हन एखर गा, दूध पिए हन एखर गा, दूध पिए हन एखर गा। लाज बचाए रहिहा धरती के, लाज बचाए रहिहा धरती, झन उझरे अब पाटी रे, झन उझरे अब पाटी रे। ये भारत के माटी संगी, ये भारत के माटी रे, एला झन भूलव संगवारी, जियत मरत के साथी रे। एला झन भूलव संगवारी, जियत मरत के साथी रे। वीर बहादुर बन के संगी देश के सेवा कर लव रे, देश के सेवा कर लव रे, देश के सेवा कर लव रे। विपत संग जूझे बर तुमन बाना हाथ म धर लव रे, बाना हाथ म धर लव रे, बाना हाथ म धर लव रे। आपस में झन करा लड़ाई, आपस में झन करा लड़ाई, बने रहो सब साथी रे, बने रहो सब साथी। ये भारत के माटी संगी, ये भारत के माटी रे। एला झन भूलो संगवारी, जियत मरत के साथी रे। एला झन भूलो संगवारी, जियत मरत के साथी रे। माटी हे चंदन जइसे, माथ म एला लगा लव रे। माथ म एला लगा लव रे, माथ म एला लगा लव रे। निसफिकर हो तुम झन सोवव, सोवइया ल जगा लव रे। सोवइया ल जगा लव रे, सोवइया ल जगा लव रे। जवान धर ला गोला बंदूक, जवान धर ला गोला बंदूक, किसान धर लव लाठी रे, किसान धर लव लाठी। ए भारत के माटी संगी, ए भारत के माटी रे, एला झन भूला संगवारी, जियत मरत के साथी रे। एला झन भूला संगवारी, जियत मरत के साथी रे। ए भारत के माटी संगी, ए भारत के माटी रे, एला झन भूला संगवारी, जियत मरत के साथी रे। एला झन भूला संगवारी, जियत मरत के साथी रे। एला झन भूला संगवारी, जियत मरत के साथी रे। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम में आपके स्वागत हे। फोन करव छत्तीसगढ़ी, मैं वीरेंद्र कुमार गुप्ता बोल रहा हूँ, गेंदा टोला बाजार चौक, जिला राजनांदगांव। वीरेंद्र कुमार गुप्ता के हमर कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत हे। आपका स्वागत है। का काम बुता करथो वीरेंद्र कुमार गुप्ता जी? मेरा दुकान है जी, घड़ी इलेक्ट्रॉनिक्स का, गेंदा टोला में। और खेती किसानी भी है। त खेती किसानी में अभी वो कति पानी वानी गिरत हे? अभी पानी वानी नहीं गिरा, बीच में गिरी थोड़ा बहुत। त कैसे खेती किसानी करथो फिर? पानी सिंचाई के अउ एकर अलावा का साधन हे? सर, मतलब, अभी जो है, पानी नहीं गिरा है ना। पानी नहीं गिरा है। छत्तीसगढ़ के सबे त्योहार अब आगे हे। अब आज कमरछठ हे, जैसे काली 15 अगस्त होही, फिर तीजा पोरा आही, त आप मन कैसे मनाथो त्योहार ला? तीजा पोरा सब मिलजुल के मनाथन ना, पूरा घर परिवार सब। सब एक जगह जमा होथो, सबे परिवार ह? हाँ, हाँ, सबे परिवार। त आज के कार्यक्रम में कतना दिन बाद फोन लगे हे आपके? हाँ, तो 2-3 साल हो गए, मन लगावे नहीं करत, वैसे चिट्ठी पत्री सब भेजा करत हूँ, मतलब हर कार्यक्रम मन में। त कौन कौन से कार्यक्रम हमर अच्छा लगथे आप मन ला? आप मन फोन इन कार्यक्रम है, आप मन के गीत है, युवानी कार्यक्रम है, फरमाइशी कार्यक्रम वगैरह सब सुनथो ना। त आप हमर कार्यक्रम रेडियो में सुनथो धन मोबाइल में ऐप में चालू करथो? मैं डीटीएच से सुनथों, मतलब डीटीएच वगैरह लगा हूँ, रेडियो भी है। डीटीएच। हाँ, रेडियो भी है, रेडियो में भी सुनथों। त डीटीएच में भी बने सुनाई देथे ना हमर कार्यक्रम ह? डीटीएच में तो एक नंबर क्लियर साफ देथे। अच्छा, त आज के कार्यक्रम में सुनथन आपके पसंद में एक गीत ला। फोन करे बर बहुत बहुत धन्यवाद। रज रझा के गिर जा पानी, रज रझा के। रज रझा के गिर जा पानी, रज रझा के। रज रझा के गिर जा पानी, रज रझा के। रज रझा के गिर जा पानी, रज रझा के। कोनो हरिया जाही रे, कोनो फरिया जाही। कोनो हरिया जाही रे, कोनो फरिया जाही। फूल जाही रात रानी रे, फूल जाही रात रानी। पानी। रज रझा के गिर जा पानी, रज रझा के। रज रझा के गिर जा पानी, रज रझा के। झिमिर झामर जब गिरे तैं ये दूबी हरिया गे। ये दूबी हरिया गे रे संगी, ये दूबी हरिया गे। हेलो। हेलो। फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम में आपके स्वागत है। नमस्ते, राम राम, कौन बोलत हो? मैं खुमान सिंह पटेल बोलत हूँ, मोहरेंगा, राजिम, छत्तीसगढ़ ले। कतना दिन बाद आपके फोन लगे हे खुमान सिंह जी? अभी तो अब्बड़ दिन होगे मैडम, फोन नहीं लगात रहे हूँ, काम धाम में व्यस्त रहे हूँ, अभी लगेच नहीं फोन ह। का काम बुता करथो? मैं हा इदे बाड़ी बखरी के बूता करथों, खेती खार, धान वान लगाथन, बखरी लगाथन। ये सब काम में व्यस्त रथों मैं। का लगाए हो बाड़ी बखरी में? अभी मुरई निकलत हेबे, भिंडी निकलत हे, मन लगे हेबे। अउ आगे अउ गोभी ओभी लगाबो, थरहा वरहा डाले हन अभी। हाँ, अच्छा। धान ह चलई वलई होइस हबे। जीविकोपार्जन बर खेती बाड़ी लगाए हो, धन खुदे खाए पिए बर लगाए हो? नहीं मैडम, हमन ह बेचथन, का हे दे, गांव गांव बाजार लगथे ना। संझा बेरा ते बाजार में लेगथन अउ बेचथन उही मन में। अच्छा। हाँ। तो हमर रेडियो कार्यक्रम ला कब सुनथो आप ह? रेडियो कार्यक्रम दिन भर चलत रथे मैडम, काहे मैं रेडियो लाने रथों अपन बखरी में, अउ नीचे चालू कर देथों, चलत रथे। अउ दूसरे स्टेशन मन घलोक ब्लूटूथ वाला सिस्टम है, त उही मन में मोबाइल द्वारा घलोक सुनथों, न्यूज एआईआर ऐप द्वारा। चलत रथे, हाँ, दिन भर चलत रथे, गाना सुनत रथों, बने लागथे। कौन कौन से कार्यक्रम आप ला पसंद है? नमस्कार रायपुर है, फोन करो छत्तीसगढ़ सुनो है, ईमेल भेजो वाला हेबे, अउ युवानी कार्यक्रम, सब्बो जम्मो का बने लागथे मैडम। फोन फरमाइश वाला सब्बो अच्छा लागथे। आज के कार्यक्रम आपके फोन लगे है, तो आज कौन सा गीत आप सुनना चाहत हो? आज मैं है ना, मोर भारत माँ के रतन बेटा बढ़िया हूँ छत्तीसगढ़िया वाला गाना सुनना है मैडम जी। अउ सबो झन ला ना कमरछठ तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो मैडम जी, आपो मन ला, सबो झन आपो मन ला गाड़ा गाड़ा बधाई। तो आवा सुनथन आप मन के पसंद में ये गीत ला। फोन करे बर आपके बहुत बहुत धन्यवाद। मैं छत्तीसगढ़िया आंव गा, मैं छत्तीसगढ़िया आंव रे। भारत माँ के रतन बेटा बढ़िया आंव गा, मैं छत्तीसगढ़िया आंव रे। मैं छत्तीसगढ़िया आंव गा, भारत माँ के रतन बेटा बढ़िया आंव रे, मैं छत्तीसगढ़िया आंव गा। सोन उगाथंव, माटी खाथंव, मान ला दे के हाँसी पाथंव। खेती खार संग मोर मितानी, घाम मयारू हितवा पानी। मोर यही जिंदगानी, मैं नगरिया आंव गा। किसान के बड़ भैया हलधरिया आंव रे, मैं छत्तीसगढ़िया आंव गा। मैं छत्तीसगढ़िया आंव रे, भारत माँ के रतन बेटा बढ़िया आंव गा। देश मया के भारत गीता, दाई ददा मोर राम अउ सीता। दया मया मोर परवा छानी, पर के सेवा मोर सिखानी। घाम पानी सहवैया मैं लहरिया आंव गा। मोर चंदैनी ने गोंदा मैं लहरिया आंव गा। मैं छत्तीसगढ़िया आंव रे, भारत माँ के रतन बेटा बढ़िया आंव गा। मैं छत्तीसगढ़िया आंव रे। सुख न जानव, दुख न जानव, रात दिना कमाए जानव। भाई छोटे मोर देथे गारी, गाँव के ओरी कांटा भारी। मोर हिया बड़ निका भारी, सिधू आंव गा। मोर मया मा जीना भारी, सिधू आंव रे, मैं छत्तीसगढ़िया आंव गा। भारत माँ के रतन बेटा बढ़िया आंव रे। ढेरा आंटत उमर पहागे, सुनत गारी कान पिरागे। अतिया देखत आँखी आगे, भूसा के भुर्री गुंगवागे। झन का मोला बुढ़वा डोमी करियायों गा, सीधा म सीधा नइ तो डोमी करियायों गा, मैं छत्तीसगढ़ी आयों रे। भारत माँ के रतन बेटा बढ़ियायों गा, मैं छत्तीसगढ़ी आयों रे। मोर करेजा म बजर लागे, मोर जिया कल्लावत हावय। मोर धरे कोई भार नी लागे, मोर डसे जमराज नी बाँचे। झन मोला ललकारा रे जौहार भूमि आयों रे। फूंकत मा उड़वा दौं जौहार भूमि आयों गा, मैं छत्तीसगढ़ी आयों रे। भारत माँ के रतन बेटा बढ़ियायों गा, मैं छत्तीसगढ़ी आयों रे। मैं छत्तीसगढ़ी आयों गा, मैं छत्तीसगढ़ी आयों रे, मैं छत्तीसगढ़ी आयों गा। हेलो। हेलो। फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम में आपके स्वागत हे। कोन बोलत हो? राम राम, जय जोहार दीदी। राम राम, जय जोहार। यवतमाल विदर्भ महाराष्ट्र ले मैं हा संतोष खडसे बोलत हूँ। संतोष खडसे के हमर कार्यक्रम म बहुत बहुत स्वागत हे। धन्यवाद दीदी, धन्यवाद। और आपो मन के रायपुर आकाशवाणी ले प्रस्तुत जम्मो कार्यक्रम ला हमन सुनत हन। आपके तो ये मेल भी आथे अउ पत्र घलोक आथे। हाँ जी, हाँ जी। और आपो मन के युवानी रायपुर के जो कार्यक्रम हे, छत्तीसगढ़ी युवानी और किसान वानी चौपाल हवय और मोर भुइयां हवय और छत्तीसगढ़ी झलकी वगैरह, ये जम्मो कार्यक्रम ला हमन सुनथन और छत्तीसगढ़ी भाखा ला सीखे के, बोले के और जाने के प्रयास घलो करथन मैडम जी। बड़ मीठ लागथे छत्तीसगढ़ी भाषा ह हमर। हाँ जी, अब्बड़ गुरतुर और निक भाषा है आप मन के। छत्तीसगढ़ी बोली है। हाँ जी, आप मन के कार्यक्रम ला सुन के और थोड़कुन प्रयास घलो करथन हम छत्तीसगढ़ी भाखा में गोठियाए के। बने गोठियात हो आप, बड़ मीठ लागत हे। महाराष्ट्र में रह के भी छत्तीसगढ़ी बड़ मीठ बोलत हो आप। बड़का दिन होइस हे मैडम जी, अब्बड़ दिन हो गए, हाँ। आप मन ला बताथन, 4, 5, 6 महीना तो जरूर। त आप मन ह, जैसे हमर छत्तीसगढ़ में भी अभी अब्बड़ सारा तिहार हार चलत हे, त आपो कोती तिहार चलथे, त ओला कैसे मनात हो? हमर कोती अब ये स्वतंत्रता तिहार, 15 अगस्त के। 15 अगस्त के जो स्वतंत्रता तिहार है, ओ अब्बड़ धूमधाम ले मनाए जाथे दीदी। और स्कूल, कॉलेज वगैरह, जो कुछ जम्मो ये जो संस्थान है, ओखर में जाके झंडा वंदन करथे, जुलूस वगैरह, और प्रभात फेरी वगैरह, ये जम्मो कार्यक्रम चलथे हमर कोती। और आने आने कार्यक्रम के संयोजन तको करे जाथे। वो जम्मो मा हमर घलोक सहभागिता रहिथे मैडम जी। बने बात है। ये दिन हमन जम्मो झन हा संकल्प घलो लेथव कि देशभक्त जौन रहिथे, वो खातिर हमन ला हमर शरीर पे वर्दी रहे, ऐसने कोनो बात नहीं है। हमन आम नागरिक, आम मनखे घलो देशभक्त जैसे हवन। हमन यदि ट्रैफिक नियम के पालन बने ढंग ले करत हा, वृक्षारोपण करत हा, जम्मो कोती साफ सफाई के ध्यान चेत करबो। रखत हन, हाँ। ऐसने कारज हमन अगर करबो ना, तो हमन एक घलो सच्चे देशभक्त कस कहे जाथन। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हमू मन सच्चे देशभक्त कहलाबो अउ ऐसे भी हम देश के सेवा कर सकत हन, है कि नहीं? हाँ जी, हाँ जी। त आज के कार्यक्रम में कौन सा गीत सुनना चाहत हो संतोष जी? अब स्वतंत्रता तिहार के बात चले है, तो लक्ष्मण मस्तुरिया जी के आवाज मा अउ ओखर संगी मन के गाए एक देशभक्ति गीत हरे। त आवा सुनथन आपके पसंद में एक गीत ला। फोन करे बर आपके बहुत बहुत धन्यवाद। जी, जी, धन्यवाद जी, राम राम। राम राम। मोर संग चलो रे, मोर संग चलो जी। मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। अमरैया कस जूड़ छाँव में मोर संग बैठ जुड़ा लो। अमरैया कस जूड़ छाँव में मोर संग बैठ जुड़ा लो। पानी पी लो मैं सागर यों, दुख पीरा बिसरा लो। पानी पी लो मैं सागर यों, दुख पीरा बिसरा लो। नवा जोत लो नवा गाँव बर, नवा जोत लो नवा गाँव बर, रस्ता नवा गढ़ो रे, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे, मोर संग चलो जी। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो जी। मैं लहरी यों मोर लहर मा फरो फूलो हरियावो। मैं लहरी यों मोर लहर मा फरो फूलो हरियावो। महानदी में अरपा पैरी तन मन धो फरिया लो। महानदी में अरपा पैरी तन मन धो फरिया लो। कहाँ जाहू बड़ दूर हे गंगा, कहाँ जाहू बड़ दूर हे गंगा, पापी हे तरो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। बिपत संग जूझे बर भाई मैं बाना बांधे हों। बिपत संग जूझे बर भाई मैं बाना बांधे हों। सरग ल पिरथी मा ला देहूँ प्रण अइसन ठाने हों। सरग ल पिरथी मा ला देहूँ प्रण अइसन ठाने हों। मोर सुमत के सरग निसेनी, मोर सुमत के सरग निसेनी, जुरमिल सबो चढ़व रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे, मोर संग चलो जी। हेलो। जय राम हो दीदी। जय राम जी, कोन बोलत हो? फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम में आपके स्वागत हे। हाँ, मैं रामचंद्र देवांगन बोलत हँव, कांकेर रंगपाल ले। रामचंद्र देवांगन के हमर कार्यक्रम म बहुत बहुत स्वागत हे। का काम बूता करथो रामचंद्र जी? हाँ, खेती किसानी करथन दीदी। छोटे से पान हे, दुकान हे। दुकान में बैठे रथन अउ आप मन के कार्यक्रम ला सुनत रथन दिन भर। त हमर कार्यक्रम कामा सुनथो, रेडियो में धन ऐप में? रेडियो घलो हे, ऐप में घलो सुनथन। अउ अभी ये कल 15 अगस्त हे, तो ओकर बाद जन्माष्टमी आवत हे, ओकर बधाई देना चाहथन। आकाश श्रोता सब मन ला। दे दो। ये तो अब तीजा पोरा दिन घलो आवत हे अब। ओकरे वाला मीका बाई के स्वर में हाबे गाना, ये गाना मैं सुनना चाहत हूँ आज। मीका बाई के स्वर में कौन सा गाना? जोड़ा मोला जान देना, भैया आहे लेना। भादो ला तीजा, पोरा के तिहार। त आवा सुनथन आपके पसंद में गीत ला। फोन करे बर बहुत बहुत धन्यवाद। जोड़ा मोला जान देना, भैया लेहे आए हे ना। जोड़ा मोला जान देना, भैया लेहे आए हे ना। भादो लागे आगे तीजा, पोरा के तिहार। भादो लागे आगे तीजा, पोरा के तिहार। जोड़ा मोला जान देना, भैया लेहे आए हे ना। भादो लागे आगे तीजा, पोरा के तिहार। भादो लागे आगे तीजा, पोरा के तिहार। धन्यवाद। हाँ, मैं राधेश्याम पांडे, ग्राम पुतकी कला, जिला कवर्धा, छत्तीसगढ़ से बोलत हँव। राधेश्याम पांडे के हमर कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत हे। धन्यवाद मैडम। आप कौन बोलत हो मैडम? मैं मधु साहू बोलत हूँ। हाँ, पहली बार बात हे मैडम आपसे। पहली बार बात होवत हे, हाँ। हाँ, काय हे, वो कंप्यूटर साथी मन के आवाज में पहचान चुके हैं। हाँ, और आपसे पहली बार बात होत हे। तो कैसे लगथे हमर कार्यक्रम ह? कौन कौन से कार्यक्रम आप मन सुनथव? मैं हूँ मैडम, युवाणी से लेकर के पूरा सुबह टाइम आथे, का कहिथे, रामचरित मानस। हाँ, वही मैं शुरू करा तो पूरा युवाणी तक सुनता हूँ मैं, रात की, शाम तक के। तो अउ रेडियो सुने के अलावा का का शौक हे आपके, राधेश्याम पांडे जी? अब मैं ह स्कूल में जाता हूँ लइका मन ला पढ़ाए बर। और साथ में जजमानी भी है। टीचर हो आप ह? शिक्षक? नहीं, सफाई कर्मी है, नहीं, सफाई कर्मी है, लइका मन के देखभाल करता हूँ। अच्छा, अच्छा। हाँ, अभी आज कमरछठ है तो पूजा कराए रहे हूँ। और करीबन मोला आज 6-7 बजे है शाम के। हाँ, सब पूरा महिला बैठे हैं, तो बाजार लगाए बैठे हैं। तो तीज तिहार हमर छत्तीसगढ़ के तो अब शुरू हो गए हे। राधेश्याम जी, हाँ, मैडम, कैसे मनात हो आप मन भी, कैसे मनात हो, तेला बताओ। अब हमर यहाँ तो मैडम बहुत हर्षोल्लास से मनाथन हम त्योहार ला। चाहे गणेश पक्ष हो, चाहे हरेली हो, चाहे खमरछठ हो, कोई भी त्योहार हो। और सामने जो परसों जन्माष्टमी है, हाँ, वहू ला धूमधाम से मनाथन। और लइका मन ह गली में मटका बांधथे, ओला दोपहर के फोड़थे, रात के खुशहाली मनाथन। हाँ। बड़ नीक लागथे हमर छत्तीसगढ़ के सबो त्योहार, है ना? हाँ मैडम, बहुत अच्छा लगथे। छत्तीसगढ़ हर त्योहार अच्छा लगथे। त आज के कार्यक्रम में कितना दिन बाद आपके फोन लगे हे? मोर करीबन 2 महीना हो गए मैडम। अच्छा। हाँ, त आज कौन सा गीत सुनना चाहत हो? एक ओखर गीत है, क्या नाम से, द्वारका यादव के। त बस सुनथन आपके पसंद में गीत ला। फोन करे बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद मैडम। ये पवन बिना कलगी नइ डोलय। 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 ये पवन बिना कलगी नइ डोलय, नइ डोलय, नइ डोलय भैया, पवन बिना कलगी नइ डोलय। ये दे नइ डोलय भैया, पवन बिना कलगी नइ डोलय। ये दे नइ डोलय भैया, पवन बिना कलगी नइ डोलय। नांगर डोले, बइला डोले, अउ डोले जोतइया गा। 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 अउ डोले जोतइया भैया, अउ डोले जोतइया गा। अउ डोले जोतइया भैया, अउ डोले जोतइया गा। ये तरी डहर आंतर छूटे, देखा ते निंदैया, ये नइ डोलय। ये दे नइ डोलय भैया, पवन बिना कलगी नइ डोलय। ये दे नइ डोलय भैया, पवन बिना कलगी नइ डोलय। आगे सावन करबो बियासी, पानी घलोक झोरे। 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 ए पानी घलोक झोरे जी, पानी घलोक झोरे। पानी घलोक झोरे जी, पानी घलोक झोरे। ए डबरा के मेचका मन नाच नाच के बोले, ये नइ डोलय। ये दे नइ डोलय भैया, पवन बिना कलगी नइ डोलय। ये दे नइ डोलय भैया, पवन बिना कलगी नइ डोलय। हरियर दिखे कोदो राहेर बोले। हरियर हरियर धान ह दिखे कोदो राहेर बोले। हरियर हरियर धान ह दिखे कोदो राहेर बोले। हरियर हरियर धान ह दिखे कोदो राहेर बोले। ये कोदो राहेर बोले जी, कोदो राहेर बोले। कोदो राहेर बोले गा, कोदो राहेर बोले। ये डोली के निंदैया मन ददरिया कस मझोरे, ये नइ डोले। ये दे नइ डोले भैया, पवन बिना कलगी नइ डोले। ये दे नइ डोले भैया, पवन बिना कलगी नइ डोले। ये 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 पवन बिना कलगी नइ डोले, नइ डोले, नइ डोले भैया, पवन बिना कलगी नइ डोले। ये दे नइ डोले भैया, पवन बिना कलगी नइ डोले। ये दे नइ डोले भैया, पवन बिना कलगी नइ डोले। ये दे नइ डोले भैया, पवन बिना कलगी नइ डोले। हेलो। हेलो। फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो कार्यक्रम में आपके स्वागत हे। कोन बोलत हो? मैं उत्तम कुमार बघेल बोलत हूँ। उत्तम कुमार बघेल के हमर कार्यक्रम में स्वागत हे। कहाँ ले बोलत हो उत्तम जी? मैं गांव लगान, जिला कबीरधाम से बोलत हूँ मैडम। का काम बुता करथो? मैं तो इसे तो खेती बाड़ी करत हूँ मैडम, और पार्ट टाइम गाड़ी उड़ी चलात हूँ। हाँ। त तीज तिहार के तैयारी कैसे चलत हे? अउ 15 अगस्त के घलो? हाँ, 15 अगस्त मा दे सब लइका मन बर सब ड्रेस व्रेस सब, अउ तिरंगा झंडा उंडा सब हे करे हन मैडम। अउ तीज तिहार ला कैसे मनाथो? हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ तिहार सबो आगे हे, एक के बाद एक, त ओला कैसे मनाथो? हमन तीज तिहार ला ऐसे मनाथन, एकदम सिंपल सादा, बेटी माई के तिहार हे। बेटी मन ला लाथन, बहिनी मन ला लाथन, अउ सबो जुर मिलके परिवार के साथ म तिहार मनाथन। त आज के कार्यक्रम में आपके फोन लगे हे, त कौन सा गीत सुनना चाहत हो? मोला वो पंचराम मिर्झा के गीत सुना देते मैडम, मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी मोला बड़ा नीक लागे। नीक लागे रे, हाँ, अब्बड़ मीठा गाए हे पंचराम मिर्झा जी हा, अउ बड़ नीक लागथे ना गाना घलोक। हाँ, हाँ, बहुत सुघर लगथे मैडम। त आवा सुनथन आपके पसंद में गीत ला, फोन करे बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। मोर छत्तीसगढ़ के तिहार, मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी मोला बड़ा नीक लागे ओ। ए मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी मोला बड़ा नीक लागे ओ। सावन मनाथन हरेली, भादो आथे तीजा पोरा। सावन मनाथन हरेली, भादो आथे तीजा पोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा कर जोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा कर जोरा। हाँ, पितर महीना, पितर आथे वो महीना कुंवार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। कातिक महीना मा होथे देवारी, घरो घर दिया जलाथे। कातिक महीना में होथे देवारी, घरो घर दिया जलाथे। उड़थे बाजे फटाका ढम ढमाढम, मन म खुशी अमाथे। फूटथे फटाका ढम ढमाढम, मन म खुशी अमाथे। अघन पुस धान लुवय किसान संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे हो। फागुन महीना बड़ मन भावन, जगह जगह जरे होली। फागुन महीना बड़ मन भावन, जगह जगह जरे होली। रंग गुलाल खेले जुर मिलके, अउ होथे कतको ठिठोली। रंग गुलाल खेले जुर मिलके, अउ होथे कतको ठिठोली। फगुआ गाथे लइका सियान संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे हो। चैत बोआथे जंवारा, देवी के सेवा सब गाथे। चैत बोआथे जंवारा, देवी के सेवा सब गाथे। बैसाख महीना म होथे बिहाव, घरो घर मड़वा गड़ाथे। बैसाख महीना म होथे बिहाव, घरो घर मड़वा गड़ाथे। बारो महीना अंजोरी हे रात संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे हो। ए मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे हो। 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 आज के कार्यक्रम म गीत ला जोड़े रहिन बीरभान साहू ह। त अवइया बेरा म फेर मिलबो संगी हो। अब देवो विदा जम्मो संगवारी मन ला मधु साहू के राम राम, जय जोहार।